दई आय, कइसे आय? का बतावंव दई, मोर पति के मार में मैं दरर गे हों या, ओकरे बर तोर करा आय हों दवई बूटी, आई त दरर गे तब आत हस या, है नी? ले ले, आ गे, ए ले पाउडर ला धर, ए पाउडर ला भात में मो देबे अउ खवा देबे कथे। कोन ला? पंड़वा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंडितिन कथे, आई मोर घर वाला ल पशु बना डारे दई। तब भटनी जाके ना, डोकरी ज्ञानी रहा। भटनी डोकरी कथे, बमनी ना, तोला ज्ञान नहीं है बेटी। हाँ, वेद पुराण बताथे कइसे? अरे मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूँछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूँछ पशु समान। जो बोल दुर्गा मैया की जय। भटनी डोकरी कथे, पाउडर ला लेग जा बेटी, अउ भात में मो खवा देबे, मारे पीटे बर छोड़ दिही, अउ पति प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। सही कथस दई? कथे, हाँ, ले ले, जा, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पाउडर ला धर के आ गे, अउ रांधत गढ़त हे गा पंडितिन मने मन में खुश हे, हैं? ये दवई खाबे त हम थोरे मारबे। आलू चना, रहेदार, अथान चटनी, है नी? पताल के झोझो, पूरा व्यवस्था हे, है नी? रांधे हे, अउ सब में पाउडर ला डार दिस ददा। हाँ। अब वो तो आधा रात के मंद पी के आय दोकहा बाम्हन। कइसे? हाँ, मंद पिए पिए दू तीन ठन शीशी ल अउ धरे। अउ गिरे तो फूट गे शीशी हा, अउ रसा सन वो चुचवात हे, अउ वइसे कपाट ल खटखटाय लगे हे, मर गई क्या? अइसे कहा। अउ खोलिस कपाट ल गा, अउ खोलिस कपाट ल तब पंडितिन कथे, महाराज, बाम्हन घर जनम धरे हो। वेद पुराण पढ़ते हो त रात दिन शराब पीथो, पड़ाव पड़ाव दे दिस गा ओला, तीन चार थप्पड़ दे दिस पंडित ल। कइसे? पंडितिन ल मार दिस। हमको वेद पुराण मत सुनाना कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मारिस त पंडितिन मने मन में हाँसत, हाँ, अभी भर मार ले, दवई खाबे तहन थोरे मारबे कहा। वो तो दवई लाने, लान भोजन कहिस तहन दिस गा भोजन, ओमे पाउडर डरा। अउ जइसे भोजन पाइस, सही में भगवान के कृपा देखो, है नी? मारे पीटे बर छोड़ दिस, अउ पति संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी दोनों, हाँ, प्रेम हो गे। पंडितिन कथे, आई, आन दिन तो भदाभद मारे दई, आज कइसे बने बने गोठियात हे, मतलब दवई असर करत हे। पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र जुड़ गे, पति अउ पत्नी प्रेम तो जरूर हो गे, लेकिन का हो गे दवई खाय से? ओकर पेट में हो गे जी घाव, ओकर पेट में हो गे जी घाव, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में हो गे बीमारी, ओकर पेट में हो गे बीमारी। खटिया पर गे बाम्हन देवता, खटिया पर गे बाम्हन देवता, पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में हो गे बीमारी, ओकर पेट में हो गे बीमारी, ओकर पेट में हो गे बीमारी, ओकर पेट में हो गे बीमारी। दवई खाइस हे, बाम्हन पेट पीरा म अलथी कलथी हो गे गा। अब पीरा म देखिस नहीं, पंडितिन रोय लगे, हे भगवान, भले एकर मार में मैं मर जातेंव दाई, लेकिन हाँ, मोर पति ल पीरा होथे, मोर हीरा गंवा जाही, कइसे करंव? हत तोर रांड़ी डोकरी, का दवई दे दे, भले एकर मार में मैं मर जातेंव, लेकिन मोर पति पीरा नइ सकात। फेर पहुंचिस, हाँ, डोकरी करा कहे लगे, माता दाई, का दवई दे दे, मोर घर वाला अलथी कलथी देथे पेट पीरा में। आई त अलथी कलथी खटिया म पच गे त आथे। ए दई, ए ददा, कति दू घांव तहन आ जाथे दई। ए ले, ले, पाउडर ल लेग जा, एला खवाबे तहन बने हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पाउडर ल लेगिस, खवाइस, पंडित बने हो गे। पति अउ पत्नी दोनों झन सुंदर समय बिताय लग गे। है नी? अब जियत हे ते ह मरबे करही, जनम धरे ते। अब मरिस ना, तब पंडितिन धर्मराज कर खड़े हो गे। यमराज कहे लगे, ए चित्रगुप्त, कथे काय? ए पंडितिन का पाप करे हे? ए बम्हनिन का पाप करे हे? कथे घर वाला ल पाउडर खवाय हे गा कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति से अकारण प्रेम चाहे बर, ए दूसरा कर ले पाउडर लान के खवाय हे, है नी? अकारण प्रेम चाहे बर पति के, है नी? हाँ, वो दवई खवाय हे। कइसे? ठेठ भाषा मोहनी दवई कथे उसने। कइसे? पति मारे त दवई खवा दिस, भगवान गुस्सिया गे। धर्मराज कथे, अकारण पति से प्रेम चाहे बर दवई के उपयोग करे, क्या मेरा श्राप है? कइसे? एला गिरगिट योनि में डालो कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम में अतका प्यासी रहिस हे, त पति ल दवई खा के उपयोग करवाय। कइसे? एक काम करो, एला गिरगिट योनि में डार दो, जीवन भर पानीच मत पिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट योनि, गिरगिट पानी नी पिए, टेटका ह। अच्छा चैत बैसाख घाम रग रग करत हे नी, त पानी वानी नी पिए, टीप रूख में चघही, पड़ाक ले उहाँ ले गिरथे, तहन प्यास बुझा जथे ओकर। टेटका के पानी तरिया में देखे, पिया नी पिए, वो कतको प्यास करही, टीप रूख में चघही, अउ उहाँ ले पड़ाक ले गिरही, तहन प्यास बुझा जथे। कइसे? तहू मन काली रेसल करहू, मोर प्यास लागत रे, छानी में चघत हूँ। प्यास नी बुझाय ददा, हमी मन बुझा जबो, हमर में पावर नइ हे वइसा। भगवान सब ला अलग-अलग पावर दे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? सांप के दू ठन जीभ, दू ठन। हमर मन के दू ठन नी बने हे कथो। एक ठन जीभ हे, खवई के मारे चांटे सही करत हे, अउ दू ठन रतिस परोसी के नी बांटतिस। कइसे? सांप के दू ठन जीभ, द्रव्य पदार्थ ल सकेल देथे वो। कहीं द्रव्य पदार्थ गिर जाही, त सांप ओला चांट के सकेल देथे, ओकर जीभ में पावर हे। कइसे? हमन सकेले सकबो? अब कोनो ल चाय चला दे, अउ चाय उलन गे त ओला लानबो, चाय उलन गे, कथो का, चांट लेना हो, कहाँ बनात रहो, ऐ नहीं कर सकन भाई, हमर में पावर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, भगवान सब ल अलग-अलग। हंस, हंस के चोंच में पावर, दूध अउ पानी मिला दे, हंस वो चोंच ल बोरही तहन अतका दूधे दूध ल पी दिही, पानी अतका ल अलगा देथे, कतक पावर। अउ हमन रोज दूध चाय पियत हन, हमन दूध अउ पानी ल अलग करे सकबो? एक ड्रम दूध अउ पानी मिला दे, अउ आदमी थोथना साल भर बोर दे, मर जाही, फेर अलग करे नी सके हो। दूध अउ पानी ल अलग करे सकबो हमन? नी सकन। अउ रोज दूध चाय पियत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सब ला अलग-अलग शक्ति दे हे जी। चिरई मन कतका माइंडेड हे ओमन। कइसे? यहाँ हे नी? हाँ। यहाँ जंगल के ते गए शुरू पानी जंगल के ते वह पूरा जंगल में चरे चल जाही। अउ वहाँ रात के फेर आ जाही सांझ के, अउ अपने खोंधरा में आके रहि जाही। मान लो साजा पेड़ में ओकर खोंधरा हे, त ये जंगल भर में कई ठन साजा पेड़ हे, दूसरा साजा पेड़ में नी झपातिस। कइसे? किलोमीटर लगे हे, धुन डामर रोड बने हे चिरई बर। सोच ना भाई, अब हमन मइनसे बर, इहाँ ले हमला छुरा जाना हे, किलोमीटर लिखा हे, 20 किलोमीटर में छुरा हे, तब ले आदमी पूछथे, "छुरा कते?" तोर आँखी फूट गे, रोड में जाना। कइसे? त हमन जादा दिमागी हन, धुन पशु पक्षी मन कथों गा, उनकर बर डामर रोड बने हे, धुन मकान नंबर खोंधरा म टंगाए हे ओकर। हमर वार्ड नंबर लिखा हे, यानी आधार कार्ड बने हे, चिरई के आधार कार्ड हे। कते मोहल्ला में खोजबे ओकर खोंधरा, लेकिन वो जानथे। कइसे? हमन ले जादा दिमाग दे हे जी भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ हमन ले जादा विश्वास हे ओमन ला, दूसरा जीव मन ला। ये कोचक ते दे, ये काकर टूरी हे वो? ये दे हाथ, ये इती मुंह नहीं करा, गोबर चोटी नहीं तो, कथा ल बिगाड़थस। बने बइठ। अब एती देख, एला देख, ये तुंहरे आइटम हे। एला लइका मन बर धर रखन हम। लइका कथा का मतलब, एला देखा जरा। कइसे? अच्छा, तो रामायण देथे तेमे विज्ञापन रथे नी, हमरो विज्ञापन हे। एला लइका मन बर धरे हम। लइका कथा का मतलब, एला देखा जरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती देखबे, ओती झन देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, कथा बिगड़ जाथे। हाथ ऊपर जोरदार, एती आ जा, नहीं दिखत, एती आ जा। कइसे वो संदूक ल देखे बर थोरे आए हो भाई, ये पार आ जाओ, हर जगह हे भाई, एती आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना। टांग में डिस्को हे वो। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहे खाऊं मन शुरू करा था। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। कान्हा my dear Mastana, बाई गॉड दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ, ऐसे ये चीज करनी थी। कइसे फूली ना फिर लेके जाही का? अरे भगवान बर तो हाथ ला टांग। ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे। हाथ ऊपर जोरदार। तहू मा, कइसे मन्नू? नहीं भजा, हाथ ला टांग, अब्बड़ छुरी बेचे हन ओकर संग। हाँ, वह डोंगरी चघन ददा। ता कई झन मन तो सिरा गे, इहाँ के मन ह। हाँ, वह सियान मन सब जान, मन माने हो, मन महूँ कुर्रे हो छुरी में। प्रेम से बोल दुर्गा। जय, जय। हाँ, इहाँ 20-30 झन, हमर गांव के 10-12 झन, कइसे? सब सिरा गे, एक दू झन बाँचे हन, छुरी वाला। हाँ, वइसे वाला मन सिरा गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अब मैं सेमरा लोग पार नहीं गे, छुरी बेचे बर, भगवान कसम। अभी अभी सीखे हन कीर्तन ला वो, पहिली छुरी बेचे हूँ, छुरी ला ला। ता, अब मैं सेमरा को पार नहीं जाऊँ, सब जन उमन वहाँ गए, मोंगरा चौका चरभट्ठी जान। हमरो गांव के मन जाए, सब जन कहा, "त इसका ले बेच दा था, त बेचे बेचे तरीका है।" ते चिल्ला कर जाओ, उधार लेगा तो। कइसे? अउ हमर गांव फगनू में ठगी देव में। मान लो हीरा बतर डहर जाना रहे नी, त वाह भैया, उमन तो सब जनी डहर जी, मेड़की डबरी वाला मन, वो लहुट जाए, वो छुरा डहर जाए, नहीं मेड़की डबरी, वो डहर जाए। अइसे, अइसे, अब्बा, है नी, वो मन तो गए, वहाँ छुरिया चौका जाए, बाबा बेचे ला, वही मन सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय जइसे मेहनत करे में का डर है, है नी? हाँ, अउ सब जन, यहाँ जान 4 बजे रात के निकल जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला भजन करना है, दाई ददा हो। कृपा होगे भगवान के त आज, है नी? ये दे कथा बोलत हन जगह जगह। अउ कृपा है, 2 साल बाद यहाँ नंबर लगे, है नी? परसाल अउ भागवत होइसे, अउ लगा रही डॉक्टर साहब मन, लेकिन हमीं समय नहीं रहिसे। अउ आजे बर समय यहाँ सुताए के रहिस तेला। चल, मेड़की डबरी कोचक देथन कहीं। हाव। ढोलक वाला कथे, "आजे बरे गुरुजी, मोला सुतान परन दे ददा के।" तब आजे हमर टूरा ल नाने मेला। यहू रेसल देवा था, सीखबे रे। है नी, सीखबे ते खाबे कमाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थोड़ा थोड़ा अटकत हे अभी। हाव, अब नावा नावा है। है नी, अदरा है, तेती तेती भागत हे। का सही तब फेर सही लाइन रकम चल ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजाना है, ताली जोरदार, मन आनंद हो जाए। राधे का नाम अनमोल हो, राधे राधे, राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे।